प्रेम से बोले भीरगु बाबा की। वीरों की धरती, जवानों का देश, सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बा। गाना के वो के रहे, जब जिला के बात आवेला तो अपने आप एनर्जी आवेला। आ बक्सर बलिया कोनो दूर बा हो, पुले पार करत तो बलिया पुलो पार करत, अंतर ये बाकी जो चालू बा। एगो गाना आइल बा कि बलिया से कौन तो बिकाता फ्रूटी। लेकिन चलिए सरकार के मैटर बा, चालू बंद। हम तो भैया कुछ खाई ना पीना ना, हम अपने आप में मस्त रहना। रुआ लोग के प्यारे में इतना नशा बा कि आदमी हमेशा मातल रहेला। लेकिन आज बड़ी खुशी की बात बा, बड़ी अच्छा लागेला आप लोग के बीच आके, खास करके बलिया जिला में आके। जितना लोग है मंच पे भी, जितना कलाकार उपस्थित बनी, म्यूजिशियन कलाकार के साथ साथ सुंदर सुंदर चेहरा लोग करता, सब लोग के स्वागत बा। एक लाइन एगो गाना भीरगु बाबा खातिर, एक बाद जौन रुआ लोग कहे लोग कि तहार मिक्सी हमार मिक्सी। लेकिन एगो भजन, एक बाद एगो सोहर गाई, एक बाद हमार भाई जौन कहिया से आज तक गाना छुट्टी एक से कि हमके अपन दास बनाला, कि बिनती करी हजार, तोहर चरण के धूल से भीगू बाबा, बनी तकदीर हमार। बलिया एगो ऐसन पावन धरती है कि जे भी भीरगु बाबा के दरबार में जाला, जौन भी मनोकामना होला सब पूरा होला। बलिया हमने के जब आईने जा तब बाबा के दरबार में जाई ना जा, तो वह एगो भाव बा कि बलिया यही बा दर्शन पैबा दुखवा दूर होई। जियो रुआ कहियो गाना गाली, जब तक हई क्षेत्र में हो गाड़ी ना मची गाना पे, तब तक मैं बेकार बा। कि बलिया यही बा दर्शन पैबा दुखवा दूर होई, आ कृपा जरूर होई। तो बलिया यही बा दर्शन पैबा दुखवा दूर होई, कृपा जरूर होई। भैया कि भीरगु बाबा जी के, भीरगु बाबा जी के भक्ति जब मंजूर होई, आ कृपा जरूर। तो बलिया यही बाजार सब पैबा दुखवा दूर होई, कृपा जरूर होई। प्रेम से बोले भीरगु बाबा की। ओम नमः पार्वती पते हर हर।
केहू भगवान के नहीं के देखले, मानो तो देव नहीं तो पत्थर। लेकिन जब भीरगु बाबा के मंदिर में जाई तो ऐसा लागेला कि साफ भगवान के देख ली हनी। सचिया सवेरे जब पूजब चरनिया, सीधे है प्रभु जी के होई दर्शनिया। पहला अगर देखल जाओ कि बक्सर जिला के बाद हम कहीं गाना गौनी तो भीरगु बाबा के आश्रम में ही गाना गौले रहनी। आ उजले जोन प्यार मिलल, उजले जोन आशीर्वाद मिलल कि आज दुनिया में कलुआ के लोग जाना तो कहीं ना कहीं बलियों के दिन बा एकरा में। कहाला ABC आरा बलिया छापारा, अगर 3 जगह गाना बाज गई तो समझो कि पूरा दुनिया में गाना बाज गई। कि बाबा भीरगु जी के भक्ति जब मंजूर हो, कि बाबा भीरगु जी के भक्ति जब मंजूर हो, आ कृपा जरूर तब बोलिया यही दर्शन पैबा दुखवा दूर हो, आ कृपा जरूर